सराड़ी बरसां चौदगी जे ॻोठ मोहम्मद खोसो में पोरेत ऐं क़ौमी अवामी तारीख़ अॻवान कामरेड अली मर्दां खोसे जी पहिरीं वरसी ॻोठ मोहम्मद खोसे में मल्हाई वई, जंहिं दौरान जलसो मुनक़द कयो वियो, जंहिंमें क़ौमी अवामी तारीख़ जे अॻवान अयाज़ लतीफ़ पलीजो ऐं ज़िले अॻवाननि क़ौमी अवामी तारीख़ जे कारकुननि इलाइक़े वासियुनि मर्दनि औरतनि वॾे अंग में शिरकत कई ऐं कामरेड अली मर्दां खोसे जी वरसी जे मौक़े ते ख़राज तहसीन पेश करण लाइ लफ़्ज़ी बेटा पेश कई वई। कादे असांजे अॻवान जेको सांगड़ ज़िले जो कामरेड अली मर्दान खोसो जी वरसी आहे। कामरेड अली मर्दान खोसो हिकु ज़िंदा दिल इंसान हो, रूह रवा इंसान हो। कामरेड अली मर्दान खोसे जेके जदोजहदूं कयूं, झीमल शाख जो मसलो हुजे, मस्कूदो रिंद खां गुपचाणी ताईं रैलियूं कढी, सवन माण्हुनि जे तइदाद में गुपचाणी खां नवाबशाह ताईं रैलियूं कढी, झीमल शाख ते जेके आबादगार हुआ उन्हनि सां गॾिजी जदोजहदूं करे झीमल शाख जो पाणी जो मसलो हुजे या हिते को ॿिया मसला जेके हुजनि उन्हनि मसलनि ते, उन्हनि इशुअनि ते ग़रीब मिसकीन माण्हुनि सां भील कोली मेघवाड़ हुजनि, आम जेके माण्हू हुजनि उन्हनि सां उनजी मोहबत हूंदी हुई। कामरेड अली मर्दान खोसो हिकु बहितरीनु इंसान हो। अॼु असां क़ौमी अवामी तहरीक जे सरवाण अयाज़ लतीफ़ पलीजो साहिबु ऐं क़ौमी अवामी तहरीक जो जाखोड़ी अॻवान अली मर्दान खोसो जेको हिन ॻोठ में जनमु वरितो, अॼु असां सभई उन जे ख़ातिर हिते गॾु थिया आहियूं। हिकु बहादुर अॻवान हो जेको हर वक़्त जे यज़ीज़नि सां मुआहिदो अटकाईंदो हो। असां उनखे सुर्ख़ सलाम पेश कयूं था। सर अली मर्दान खोसो साईं हिकिड़ो अज़ीम माण्हू हो, हर मज़लूम जी मदद, माना मोह जहिड़े हिकिड़े मज़लूम माण्हू जी भले किथे बि हुजे हुनखे कॉल कयूं त हीउ मसइलो आहे सर, असां ग़रीबनि सां हीउ मसइलो आहे, उन एट ए टाइम माना पुॼण वारो माण्हू। बहरहाल ऐं असां पर ग़रीब माण्हू भील हुजे कोली हुजे उन्हनि सां माना हिकिड़ो माना उन्हनि जी मदद करण लाइ अली मर्दान खोसो ज़बरदस्त माना हिकिड़ो कमु कयो। कामरेड अली मर्दान खोसो ही पसमानदा इलाइक़ो आहे। हिते वॾे वक़्त खां पाणी जो इशू रहियो आहे। उन अहिड़े माहौल में हिते जा मक़ामी मसला उन लाइ जदोजहद, उन सां गॾोगॾु सिंध जा इशू, सिंध जे पाणी जो मसइलो, उन सां गॾु ॿिया काफ़ी मसइला सिंध जा, उन में कामरेड अली मर्दान जो हिकिड़ो वॾो किरदारु आहे। कामरेड अली मर्दान खोसो सिंधी क़ौम लाइ पंहिंजे मरण जे घड़ीअ ताईं जदोजहद कई। असीं कामरेड अली मर्दान खे सुर्ख़ सलाम पेश कयूं था ऐं ही कामरेड अली मर्दान जी पोख आहे। ही जेके बि दोस्त हिते वेठा आहिनि तक़रीबन कामरेड अली मर्दान खोसे जे जदोजहद खां पोइ हुन जे पोयां ई माण्हू पैदा थिया आहिनि हिते। कामरेड अली मर्दान खोसो साहिबु हिकु आम माण्हू न पर सांगड़ ज़िले जो हिकु फाज़ुल राहू हुयो, ग़रीब आवाम जो दोस्त भरजल हो, हॾ ॾोखी हुयो। कामरेड अली मर्दान ईअं सम्झो ॼण सिंध जे सियासी जदोजहद में हिकिड़ो ॿियो फाज़ल हुयो। हिन जो अज़ीम किरदारु हुयो नौजवाननि खे तयारु करणु, सियासी तरबियत करणु, पंहिंजे क़ौम वतन लाइ हुननि खे तयारु करे जदोजहद जे मैदान में पुरमन जदोजहद मैदान में आहिनि ऐं हीउ ख़ुदि असां लाइ उत्साह हुयो। अॼोको ॾियारो हिकिड़ो अज़ीम इंसान जो ॾियारो आहे। असीं सम्झूं था, मां सम्झां थो मुंहिंजे उस्ताद जो ॾियारो आहे, मुंहिंजो सियासी उस्ताद हो जंहिं मूंखे आंगुरनि खां वठी करे हलाए हिन सियासत में आंदई ऐं उन खां पोइ दुनिया में हलण जा रस्मो रवाज मूंखे कामरेड अली मर्दान खां सिखावट मिली। घणी ख़ुशी थी आहे। मुंहिंजो भाउ तमामु बहितरीनु शख़्सियत हो कामरेड अली मर्दान। ही हर माण्हूअ जो कमु ईंदो, हर पोरियत तो ॾिसो पिया, भील बिरादरी बि वेठो आहे, कोली बिरादरी बि वेठो आहे, मज़लूम तबिके सां ही हर हमेशह गॾु हूंदो। कामरेड ज़िंदगीअ जे आख़िरी घड़ियुनि ताईं पंहिंजे मज़लूम महकूम माण्हुनि सां बीठो, जंहिं ज़ियाई कहर में जेल काटिया, खोड़ा कादा, जेल भरियो, तहरीकनि में वियो, मुशरफ जी आमरियत में वियो, कालाबाग डैम लाइ सखर खां कराची ताईं पंधु वियो। कामरेड जो न कामरेड जो घराणो पर कामरेड जो हीउ जेको ॻोठु आहे ईअं सम्झ हिकिड़े क़िस्म जो हिकिड़ो वियतनाम आहे। हितां भेनरूं माइरूं अदियूं नंढड़ा ॿारड़ा उहे सदाईं लॉन्ग मार्चनि में भिटशा खां वठी कराची ताईं लॉन्ग मार्च हुजे, लठियुनि में हुजनि, जेलनि में हुजनि। कैमरामैन टीम सां गॾु रियाज़ ज़रदारी, सिंध टीवी न्यूज़, सराड़ी।